जगद्गुरु सेवालाल महाराज, बंजारा समाजेर धर्मगुरु, अनंत कोटि ब्रह्मांड नायक, राजाधिराज योगीराज, महायोगी, हमारा बुद्धू नायक राजयोगी, असो महान तपस्वी धर्मगुरु तपस्वी रामराव बापू, बंजारा समाजेरो दीक्षा गुरु श्री कर्मयोगी श्री संत तपस्वी प्रेमसिंग महाराज, इंदुर चरणेर माई कोटि कोटि प्रणाम करूचू, कोटि कोटि वंदन करूचू। तांडे तांडेती आये जकोणी से व्रतधारी मंडळी, येत बेटे जको मार माता भगिनी, ये तांडेर नायक, कारभारी, येतेर सरपंच, ये व्यासपीठे हमार पोरादेवीरो महाराज, हमारो शेर शेर परिचयरो रामराव बापू सोबत, प्रेमसिंग महाराज सोबत सदोदित सत्कार्याम रेवाळो हमारो ज्येष्ठ नायक, बदु नायक, हमारो हरि महाराज, हवाला धामेन सूत्र संचालन किदो जको हमारो वसंत भिया, ए एरियार माईर हमारो बलराम नायक। अब सेत जरा जरा मालम छ हमारा मालारामेरो पुजारी किशन नायक। ए सेताम हम सेर चरणेर माई वंदन करूचू, सेन नमन करूचू। दी शब्द बोलेर संधी दिने उंदुर आभार मानताणी दी शब्द आपणे मुंडाग सादर करेर प्रयत्न करूचू, आपण शांत चित्तेती सांभळू, आशा बाळगूचू। भाईयो, विस्तारित काही भाषण करेर छेनी, बापू बोलेवाळो छ, बदु भिया बोलेवाळो छ। असं बोल। तू अतरा चान्स दे दो तो म बोलूच करू नी। जेथे संताची जागा तेथे पांडुरंग उभा. जावे देवाच्या गावा तेथे मिळे विसावा. भगवानेर गामेन गेतो तो तर्शेक आनंद मळच। धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा क्षीण गेला। अनंत जन्मेर क्षीण आपणो चलोगो, दुःख चलोगो। संताच्या संगती तरतील दोषी, जळतील राशी पातकाच्या। साधू संतेर सोबतेर माई दोषी मनक्या तर जावच। पापीती पापी जरी वी, पापीती पापी एक रास पापेरी वी, रास कतो रास आपण जारेरी रीतीती। पर्वते आवडा जरी पाप वी, संतेर संगतेर माई एके मिनिटेर माई से बळन खाक वे जावच, ई ताकद साधू संतेर संगत। आज आपणे समाजेर माई आगायोगी तपस्वी रामराव बापू वेन चलोगो आणि उंदुर पुतळार कार्यक्रम आज आपणे हे तांडेर माई, पोचारामेर माई, हमारो आदरणीय मोहन नायक आणि हमारो आदरणीय रवि नायक आणि गावकरी मंडळी आणि व्रतधारी से वेताणी आवडा मोठो काम किदे या ठिकाणेर उपर की हे पोचारामेरे माई साक्षात रामराव बापू आज आन बेसगो काई केताणी हमारो व्रतधारी कतो सासीज आताणी बेटोच आणि आज सासीज मनोकामना आपण पूर्ण वे जावच। ही सत्य वात। तुकाराम महाराज मराठीर माई केमेले, तमेन मराठी सेन कळत, मराठीन समज लिदो। देव माझा मी देवाचा, देव माझा, देव मारो म देवेरो, रामराव मारो, रामराव महाराज मारो, प्रेमसिंग महाराज मारो, म प्रेमसिंग महाराजेर, ई भावना जना मनेर माई वे जावच। ना तुकाराम महाराज केमेलोच, देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्यवाचा। ई मार खर वात छ कला, खोट कोनी। जो ये लोक महान तपस्वी बापू रामराव महाराज, आज प्रेमसिंग महाराज, ये देवेर छ आणि देव उंदुरो छ। करताना देव पावायासी गेलो न माझा मीच देव झालो। देह माझा देऊळ आत बाहेर निर्मळ कजू, माईती बी निर्मळ छ आणि बारती निर्मळ छ। वरच कन भगवान रच न ऊज भगवान रच। आणि आदरणीय आज मोठे मोठे लोक या ठिकाणी, हमारो सभापती साहेब पोचाराम साहेब या ठिकाणी पायो, हमार दळेवाळे वडीती, व्रतधारी वडीती आणि से बंजारा समाजे वडीती, अखिल भारतीय बंजारा एवढा मोठो सभापती ओ कार्यक्रमेन आयो, ओर बदल ओर बी आपण आभारी छा, ओर बी ऋणी छा। आणि हे समाजेर माई आपणे समाजेर माई महान तपस्वी रामराव बापू इंदुर आशीर्वाद लेताणी तमेन हमेन सेन मालम छ। भक्तीर जर कोई मार्ग बताये तो भगवान तपस्वी रामराव महाराजेर परम शिष्य सद्गुरु प्रेमसिंग महाराज दीक्षा गुरु आपणेन बताये छ। ई मान्य करणो लागी आपणे। आपणे समाजेर माई अनेक तांडेमाच कोनी, अनेक जिल्हार माई, एकच जाग कोनी, आंगेर स्टेटेर माई, अनेक स्टेटेर माई। पण महाराष्ट्र स्टेट रेद, तमार कर्नाटक रेद भाई, तेलंगाना, आंध्रा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, कती तो आपणे समाजेम कोनी यान टिकली मारून दाखवत मराठी माई। जो कोई भी आरे ना आपणे समाजेन लूट रे ते। बरोबर छ? आपणे समाजेर लोक धर्म परिवर्तन कर रे ते, जातेर परिवर्तन कर रे ते। बापूर हातेन मान रे ते कोनी। बापू आज ना काही लोक हमारे अच्छे सुशिक्षित लोक, अच्छे लोक, अच्छे नायका लोक बापू सोबत रेते ते, रेते ते कोनी हानू छेनी। पण बहुसंख्य समाज एखादी तांडेर माई जाव तो आदे बाद एक बकरा काटना का रातेन को तो तीन भाग पडो। आदे बाद एक हम खावानी, आदे बाद एक हम माळकरी छा, आणि आदे बाद एक हम काय ते हलाली खावाचा। आणि काही लोक हम मरदाळ खावाचा। पण एकच तांडो छ, एकच जात छ, एकच भाषा छ, एकच सगा सेणी छ, एकमेकेर आपण घर वाया नातरा कराचा, से घरेम घर छ, पण आपणेर माई फूट का? ई शिकवण जर कुण दिनो वे पेले सर तो प्रेमसिंग महाराज देतो वे प्रत्येक तांडेर माई निकळो। आणि बंजारा समाजेन पेलो वाक्य जर शिकावी की बंजारा समाज एक दूजे को मिलते समय जय सेवालाल, जय सेवालाल संबोधना चाहिए। आज कन्याकुमारीती लेताणी गोवा ताणू जर दिटे कती गोरमाटी विये भारतवर्षेर माई तो एकमेकेन जय सेवालाल केरो छ, ई देण जर केरी विये तो प्रेमसिंग महाराजेर देण छ करन केतो। राम रतन धन पायो कजू, मीराबाई के मेरी मन राम रतन धन पायो। ई रत्न आपणे समाजेम जय सेवालाल ई धन प्रेमसिंग महाराजे वडीती आपणेन सेन मळो। ई व्रत दीक्षा प्रेमसिंग महाराजे वडीती मळो। आज प्रेमसिंग महाराज छ, सवार र कोनी, आज आपण छा, सवार रा कोनी, पण ई व्रत जते ताणू चांदा सूर्य रिये, वते ताणू ई व्रत रिये आणि जय सेवालाल नाम रिये। आणि देणगी जर केरी विये बंजारा समाजेर माई, तो संत प्रेमसिंग महाराजेर देणगी छ। बंजारा समाजे सारू दिल्लीर माई उपोषण, हमारे बधु नायकेन मालम छ, मुंबईर माई उपोषण, रामराव महाराजे कन 11 आटीर मागणी पेले सुरू किदो वे तो प्रेमसिंग महाराज किदो ना। म ई को काळेम, म कॉलेजेम रू, शाळाम रू, कॉलेजेम ई कोनी तो, प्रायमरी स्कूलेर माई रू। जना बापू मागणी मांगो, सात आठ आटीर बापू, कि बंजारा समाज एक दूजे को मिलते समय जय सेवालाल, जय सेवालाल संबोधना चाहिए। रामराव महाराज को राष्ट्रीय संत का दर्जा मिलना चाहिए। एक कालवा पोहरादेवी को जाना चाहिए। दूसरी बात है, एक सेवादास महाराज की जयंती शासकीय इतमाम से होनी चाहिए। ये से मागणी र जना म विचार किदो कि रामराव महाराजे कन मागणी का मांगरो? रामराव महाराज कुण सरकार छ काई? वो टाइम अज्ञानपणो मारो। पण वो जतरी मागणी मांगो, रेलवे ट्रैक पोहरादेवी को जाना चाहिए, ई से जे मागणी छ प्रेमसिंग महाराजेरी, वो मागणी लेताणी महान तपस्वी रामराव महाराज जत जत बापू उपोषणेन बैठो, तंतर मंतर विये, तार मुंबईर माई आझाद मैदान विये, अनेक ठिकाणे बापू बैठो, वो ठिकाणे पर प्रेमसिंग महाराज जत बैठो तो रामराव बापू आखरीन विमानेती आय, गाडीती आय, कुई आय, पण वर भेटे सारू वत आयो। दिल्लीरे माई तमार निजामाबाद डिस्ट्रिक्टेर लोक सबूत छ आणि फोटो बी छ, बलरामेर फोटो सदा छ। हानू बापू आंगणी वताय सोनिया गांधी, ये हमारे तेलंगाना के स्वामी, अगर हमारे स्वामी के उपोषण को बैठे वाले हैं, पानी नहीं पीते, खाना नहीं खाते, अगर हमारे स्वामी को कुछ हो जाए तो पूरे दिल्ली में भूकंप हो जाएगा, बोले। ये वाक्य कुण को? रामराव महाराज को। तमेन हमेन सेन मालम छ। रामराव बापू केनी महाराज कोनी केतो, भगत केतो, नी तो नायक केतो, तो नायक केतो। केनी साहेबेन साहेब केतो, पण महाराज केनी कोनी को। पण वर मुंडे माईती एक वाक्य म हमेशा सांभळो, तमेन केऊ, तमार महाराज कत गोत? प्रेमसिंग महाराज कत? ई सतत एक वाक्य। अन अबई बी दरे गामेर कार्यक्रमेर माई केमेलो बापू। कनाई कोनी को रामराव महाराज, म ब्रह्मचारी छु, कनाई कोनी को म महाराज छु, कनाई कोनी को म भगवान छु, पण एक जागे एक कटाळान को। अरे कोई कलागो भजन करी हातेर माई टाळ लेताणी धोळी सफेद गाडी लेन फररेच। पण ये समाज सारू रात दन पगेती फरेवाळो प्रेमसिंग महाराज, पगेर माई चप्पल छेनी तमार कान रात दन फरच। अरे काई को तो गोरमाटीयो कलागो, रामराव महाराज सिरको आणि प्रेमसिंग महाराज सिरको मनक्या तमेन पृथ्वी मळ कोनी कलागो पुन्हा। ई वाक्य रामराव बापूर छ। आणि आज रामराव महाराज आपणे मा छेनी, पण चांदा सूर्या सरीक दी मनक्यार एक चलोगो, एरो दुःख तमेन हमेन सेन छ। पौरा देवीन जावाचा आपण बापू, पौरा देवीन जावाचा। लेक सासरासी जाय, मागे परतुनी पाय। बेटी सासरेन जावचा, होटो देखा तो पौरा देवीन जावाचा, होटो परन देखा तो रामराव महाराजेर ध्यान आवच। चुकली या धेनू हुरु हुरु बाहे, जसो गावडीरो लवारा चुक जावचा आणि लवारा याडी छेनी केताणी देखत जू आज आपण देखरेचा। माऊली कतो याडी, प्रेमसिंग महाराज आब एक माऊली रेगोती, एक माऊली चली गी आपण याडी। आज आपण याडीती अनाथ वेगेचा। याडी कतो कोणी आपण वात्सल्य छ, पृथ्वीर मोल छ, बाप कतो कोई समुद्रेती मोटो छ। बाप चलोगो, याडी छ तो बापेर माया आवडी मोठ छ। मार बेटी दवाळीन आयवाळ छ केताणी बाप मेहनत करताणी 250 रुपया कोई दे मेले जो खिसेर माई घालन रकाडत। या बेटी आरी छ, छोरान केनी, बाई सारू साडी दो काई, छोरीनच कच बेटा, साडी आत लायच भिया। बेटीन वाट लगान जावचा, 4-5 दन वे जावचा, हातेर माई बेटीर संदूक धोरिया काई जको बॅग लेताणी बाप आंग आंग चालच। बा म चलूच कोनी बेटा, चाल। ST स्टॉपे पा आवच, बस स्टँडे पा। बाप माई बेस जावच, बेटी माई बेस जावच। बाप हाळीसो सीटे कन जावच, फाटलेसे खिसे माईती 250 रुपया लेताणी बेटीन दच। बेटीन दच बेटा, कोनी बा, कोनी कोनी रेदे बेटा। पुन्हा दरवाजे कन आताणी होटो बेटी सामू देखत तो बा केताणी बेटी मिठी मारच। पौरा देवीन जावाचा, मधु नायक बाटी खादो। केवाळो छेनी आता। आज आपणे माईती चलोगो जीवन खादे करे तू। कना आय, कुण कुण आय? वो याडी छे आज। पण याडी जागे एक माऊली आपणे कन छ आणि वो माऊलीर अंतिम इच्छा छ। काई इच्छा छ? की एकळा तळेर माई चालो, चालो एकळा तळेर माई। पंढरपुरेन से जावच, पंढरपुरेन जावच ना। आल्याने संसारा जारे पंढरपुरा, दिनाचा सोयरा पांडुरंग। गोरगरीबेरो सोयरा पांडुरंग छ जू आपणो अनाथेर वो महान तपस्वी रामराव महाराज प्रेमसिंग बापूर केणो छ, जीवतो छ, गो कोनती, वो मरेनी। गीतारे माई भगवान के मेलो अर्जुन, अर्जुन, नैनं छिदंति शस्त्राणि नैनं दहति पावकः, न चैनं क्लेदयंत्यापो शोषयति मारुतः। आज ये बापूर आत्मान कोई काट सकेनी, अंगारे मु बळ सकेनी। वो चैतन्य स्वरूप तमार हमारेम छ। आणि वो चैतन्य स्वरूपेर दर्शन ले सारू तमेन हमेन वो तळेर माई जार छ। म तो विनंती करू छु बधु भिया सरीक। भिया तमार सरीक लोक तळेम जरूर आयेनछ। तू कतरा बी चाल। पण तम नाक छो ये निजामाबाद जिल्हा। तम आये म्हणजे एक जिल्हा हो। तमार सोबत पूरो गोरमाटी आहो। हमारो वसंत भिया को जू एक दनेर सारू कावी कपडा घालो, चाहे घाल मत। पण महान तपस्वी रामराव महाराजेर तळेर माई तू जर आये, तो तळेर माई रामराव महाराज चालरो जू वाटी ये समाज। ये रामराव महाराजेर सोबतेर लोक हमार सोबत चालरे वी। हनु वाटी। जेर सारू सेन एक विनंती करू छू की बंजारा समाज आपण ईमानदार लोक छा, बेईमान छेनी। केनी भी वचन देना के जान जाए पर वचन न जाए, जान जाए पर वचन न जाए। सच्चाई के लिए कुर्बान है बंजारा, सच्चाई के लिए कुर्बान है बंजारा। बंजारा से यारी करो, यारों का यार है बंजारा। बंजारा से यारी करो, यारों का यार है बंजारा। दुश्मन के लिए तलवार की धार है बंजारा। इसलिए लोग कहते, बाप रे बाप, खतरनाक है बंजारा, खतरनाक है बंजारा। असो ई समाज आणि ये समाजेन नेतृत्व आज आपणो श्री संत प्रेमसिंग महाराज कररोच। ओर सोबत आपण रिया, वय बी काही जास्त दन रिये केन मालूम छेनी, कारण सारी तब्येत ओर खराब वेगीच। आणि सतत काल बी ऑपरेशन करन आज येत आयच। देह जावो अथवा रावो, ए तमार चरणे सारू देह चलो काई रो काई, आपणे सेवार माई सारी वो अर्पण करमेल। जगाच्या कल्याणी देह कष्टावा, कारणी लावावा सत्यासाठी, अशा वर्तनाने जन्माचे सार्थक, संतोषी निर्मळ ज्योती मिळे। वो सारी जगे सारू ई देह कष्ट करताणी सारी देहाची जाना के असे गुरु चरणेर माई कोटी कोटी वंदन करू छू। एखादी अभद्र शब्द मार चलो गो तो सेर कंदी माफी मांगू छू। वेळ खूप वेगोच, विस्तारित काही जास्त बोलू नी। अब कोई भी बोलिये आता आपणे मुंडा ओर विचार मांडिये। जय सेवालाल, जय सेवालाल। शिव महाराज आता दी शब्द बोले।